तो संगवारी हो, हमन कल के दीदी यहाँ आए हन। मस्त बढ़िया, मैं उतना ज़्यादा व्लॉग नहीं बना पाऊँ, काबर कि मोर मोबाइल में चार्जिंग नहीं रही संगवारी हो। तो देखो, हमर दीदी के नया वाला घर वो वाला हरे, यहाँ पे हमर रहे संगवारी हो, पुराना घर हरे, जहाँ हमन पहली आवन और रहन, एकदम अच्छा लागे। गर्मी के दिन में ठंडा वाला फील होए, काबर कि छानी घर में लगथे संगवारी हो। तो मस्त बढ़िया, ना अभी का होथे, ये जगह उधर गे, तेकर ओला तो बड़ दिन के बना रहे, और जो नया वाला घर बने तेला पहले यहीं रहन, और एकदम मस्त लगे। और सुबह हो चुके, तो आप मन ला प्यार भरा गुड मॉर्निंग संगवारी हो। एती बर दीदी चले गे 6, 6:30 बजे से अपन बारी जाए बर रेडी, वहाँ जा खड़े हो ऑटो जगह, वही दे। और एती बर देखो, भाभी है, कहाँ जाने वाले रहे ना, कहाँ आ गए, कहाँ कहाँ चक्कर में। एती बर दार वार देख, मस्त बढ़िया। एती सिगड़ी में देखो दार बनत हे ना, मस्त सुंदर कले सिगड़ी। अउ ओती बर भाभी ह बनात हे चीला, चीला नो हे, मोटा वाला रोटी। अउ दाई ह ओती बर घूम घूम के, कई बजे के उठ गे ना, 5-4 बजे के उठ गे, लग के एती तेती घूमत हे, बहारत हे, बर्तन वर्तन मांजत हे, बड़े के उठ के संगवारी हो। सीटी भी पर गे मस्त, दबा रे, दबा रे, दबा रे। अउ ये के बजे के उठ गे राधिका? सबसे पहले इही उठे हे। सही में तो ए उठे तब भाभी ह। रेडी एती बर चूल्हा मस्त बढ़िया बनत हे। तो मस्त बढ़िया देखो संगवारी हो। हाँ, तो ये वाला हरे नया घर। बल्लू जी ह अभी मोबाइल चला, अंधेरा अंधेरा कर दे हे रूम ला। तो देखो, हमर गाड़ी ले जगह रखे मस्त बढ़िया। अब पूरा इतना जगह जतना दिखा संगवारी हो, पूरा है। अउ दाई ह ओती बर तोड़त हे केला। चलो दिखात हूँ आप मन ला। नींबू भी फूल फरथे। कल बल्लू जी सेमी तोड़त तोड़त कांड हो गे। यहाँ दाई ल देखो केला तोड़त हेवय, देसी वाला ना दाई, आराम से तोड़ना, आराम से वो। ये तो आधा आधा टूटथे का या? अमरात नहीं है ना। हाँ, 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 हाँ। हाँ। हाँ, एक दिन आमा मन मौरे हे। हाँ, ले तोड़ घर लेगबो। एती बर भी हे कुछ जगह, मतलब पूरा यहाँ धुले हे संगवारी हो। बहुत अच्छा लगे यहाँ जब आवन ना मन ए टाइम में, गर्मी वर्मी में। हाँ, एकदम अच्छा दिखत रहिस कथे, मन पूरा बोआई रहिस कथे, सब ला चर दिस गाय ह मन कहीं गिस त। देखो इतना बढ़िया मस्त लगथे यहाँ भाई, लेकिन रात में डर लगथे। ठीक है, तो दाई ह मस्त बढ़िया तोड़त केला वेला मन ला। चलो मैं दिखात हूँ ओती ला, हमर दीदी के ओकर जेठानी मन के घर ला। पहली ना ए हा वो दोनों अटैच रहा, इतने सिर्फ दीदी के रहिस हे, इतने बस। अउ ये पुराना घर में ना पहली रहा मन हा, ये जगह खाना बनात होही दीदी। ये देखो, ये वाला घर में रहा है, वो गया होगे टूटे ल धर ले। चुर गे साग, का का साग या? ये हा आलू बरी भांटा रांधत हे बहू बाई हा। अब कहाँ हे दुर्गेश हा, वो मैं देखे नहीं हा। सो हे। मैं अंदर। एती बर देखो, ये दे, रानी आए हुए हे। वाह, ये घर एकदम मस्त बने ना, बड़े जान। मतलब बने जो बनाए रहिस का कि अभी अउ बनवाइस हे? काय साग या? अब्बड़ एक चुनुन जान बाजत हे, तोर बाजत हे, धनो वाला हे या? वो वाला हे। हाँ। त तहूँ बिहनिया ल काबर आन रथस ओ? ऐ। तो ये जगह भाई ह खनत हे अभी। क्या तो काला खनत हे मर्दी? जिमी कांदा खनत हे। चलो देखथन अब कतका बड़ निकलथे जिमी कांदा। और देखो हमर दीदी का अभी शाम कन के लोकेशन कितना ही प्यारा। ये हर एक ठो ओकर पुराना घर सेमी में। तो संगवारी हो, यहाँ तो बहुत ही ज्यादा ठंडा लगत हे, मतलब शाम को भी लगत रहिस दद्दा। हमर कोती गर्मी लगा, सुबह सुबह लगथे थोड़ा थोड़ा, पर यहाँ बहुत ही ज्यादा ठंडी लगत संगवारी हो, काबर कि नरवा हे ना, तेकर सेती। मस्त बढ़िया, आप मन ला नरवा देखाय बर लेगहूँ मैं ह। एक ना केला ल देखथन कइसन कन तोड़ही दाई तेला। तो देखो संगवारी हो, कइसन कन ला तोड़बे त वो अब्बड़ असन मत तोड़ ददा। त ए दे, हाथ अतना कन कम हो जाही। हाँ। तुमन नहीं खावो? त दाई एला पाकत ले नहीं रखा वो? त एकदम अच्छा लागथे पके वाला। देसी वाला। हाँ। आई, इमा के ला खाहूं कहिके। धमेला लावा धरे बर। रुक। दे मा देखबे, देख करिया वाला टब मा। कोन हा? तेल। 40 रुपये, 30 रुपये किलो चलत हे अभी। हाँ। हाँ, हाँ। संगवारी हो, तो देखो, एती बर दाई ह पूरा एक टब टोर डरे हेवय, मतलब एक टब पूरा हो गया, एती पाक गे, तइसे लागत रहिस हे, हे मन ह भांटा वाला त केला मन ह संगवारी हो। तो मस्त बढ़िया दाई ह हमन ला घर लेगही कहिके मस्त बढ़िया तोड़िस हे केला, जेला मैं अउ भाभी ह लेगबो आधा आधा। तो मस्त बढ़िया तोड़िस हे, त एक टब हो गे दाई बिचारी मस्त बढ़िया। ठीक है संगवारी हो, तो आप मन ब्लॉग में बने रहो। दे न दाई महू ला। गरम करेस का दाई चाय ला? काबर रोवाथस मर्दी? साग मन ला लाऊं का? सेमी नवल को। हाँ। तो अभी बनही नवल गोल भांटा आलू सेमी। चलो सुधारा जाए तो ये दबाया जाए बिहनिया ले कुकरी साग में। अब दतवन कहाँ तोड़े या? ये मालिया? अरे, एक बात बता, तुम्हारा याद नहीं से कल के तोड़े रहेस ते हे रे, दाई बर लेगहा, इसे क्या होता? बैग में भरा है। सस्ती मिलथे। हाँ। तोर बर सोफा लाबो। सोफा। नंदी बिन था। नहीं, टूटे के ना फूटे आहू के। त बैठहू बने हो खाए। हाँ, सोफा मोर का 1 साल जी हम 2 साल ते कर मरा। ले बैठ के चाय पी, वो दे। चाय पी। मैं ब्रश करत हूँ 2 मिनट फटाफट, फिर सुधारहूँ अभी तोर भात डबका। नहीं यार, डबका ना, पहले सुधार लेता हूँ। मुँह धो के पिया चाय। आवत हे। काय लिपे कस नहीं दिखत, खात दाई? वो उकल जथे। तो ये जगह भाई ह खनत हे अभी। तो काला खनत हे मर्दी? जिमी कांदा खनत हे। चलो देखथन अब कतका बड़ निकलथे जिमी कांदा। और देखो हमर दीदी का अभी शाम कन के लोकेशन कितना ही प्यारा। ये हर एक ठो पुराना घर, सेमी वेमी। का होगे जी? टूट जाही देख के तोरे मारे। जा तो चप्पल भी नहीं टुक्की दे तो तोर फूफा ला। वही निकल गए एक ठन ह। ये वही तो निकले मर्दी एक ठन। हाँ। हाँ। पूरा पानी हवे। वाह दीदी, दीदी बर कैसन कर रुई हवा या। तते काबर नहीं हेरत वो? ये देखो। बड़े कांदा निकल के का काम ये। वो दो खत में जत्ते मत कर, मार के खा सकते बड़े तोर कांदा धर का हवे। कोचई ना? जिमी कांदा है। कतकी बड़े? ये देखो। नहीं है का रे? केकरा मेकरा बिगड़ल बता दे का भाई? ये निकले लेकिन दू ठन। हैं? नानी ऊंचू, वही दे, वही दे। हाँ, वही दे दिखत हे। रुक ना वो, तो चुप रही। वही देखो संगवारी हो, वही निकल गई। ये एक ठोक मस्त। अउ हे उती भाई। ये मस्त ना? वाओ। एला, एला रख। सीता के जमाना नहीं है, मोर सीता ना। ए दे, तेला कहात हे मर्दी। नान नान होही तेला उही मा डालबे कहात हे। हाँ, का करही नान नान ला? जिमी कांदा हे सब हा। जिमी कांदा म जिमीच कांदा रही, कोचई कहाँ ला जही? चल, एक ठा ला हमर घर बर, एक ठा तुहर घर बर, ठीक हे भाभी? ते तो ओतका ल धर लेबे, हम रांधबो दी चार दिन ले कहिके, चार परत ले कहिके। आराम से, आराम से। ये बड़े रहिथे हमर घर जाए। तो तुमन ला मिल जाथे बहिनी, कहीं ना कहीं। हाँ। मिल, कतना खोजे न रहा। ये दादा! एला दे। इतना हार्ड है कि ये खुद ये दही बेचारा मोर बल्लू फेंका गे संगवारी हो। जोर से लगिस का जानू? हैं? ए देख, खुना गे दही मोर बल्लू ला। त अतना हार्ड खुर्सी ह, कइसे टूट गे दादा? सब झन हंसत हे। मोला भी हंसी आ गे। सेमी पूर्ति होगे कुर्सी। हे भगवान। चला, हमर बल्लू गिर। ये दादा, ये का हो गया? यहाँ देख, एकर गोड़ ला। देखो, ये दे, भारी के साथ। दादा, कई गड्ढा होगे काबर दी? दादा। सब करा कांड होवत हे, पहला कांड हे, दूसरा कांड। जिमी कांदा कोचई के चक्कर में। चल लगा जल्दी, हल्दी डार। छिलाए बस हेवय। छिलाए हे नहीं, तो चल डॉक्टर। कई चुरमुनाही। ए, बलुक में भी डाल दीदी। नहीं। हाँ, हल्दी लगा दे, दरद ला सब खींच देथे। खून निकलथे, दरद ला बहुत दादा, हम तो अंदर तक नहीं खने दादा। फोकेल परे दादा, पर कहीं परे। ये दे, खाना दे, खाना। एक ठन, अबे जाथे एक झन कमाए बर, नान दे टंगियल का। लकड़ी चीरे खावे बहिनी। वहाँ दे, अब ओकर बाद एक झन धरत हे। ओ मेर हवय को जिमी कांदा। ए, बोरो प्लस आवे का दीदी? मोर पर्स में थे दीदी, बोरो प्लस। एक जना से मिठोरा कुर्सी ल तू खीर के। ये जिमी कांदा दीदी, जिमी कांदा की त गोला काट डरिस। ये काई करे का टाइप पास हो गए दादा। हाँ? खाना खाना गोला खन डरिस। यहाँ हमार घर, हमार भाई है, हमार बहिन दामन कुर्सी ल गिर गई। हैं? तोर मामा है? हाँ, देख ला। काबर खरे मामा बने अब्बड़ ढूले खने रहिते। हमार भाई ज्यादा नहीं हो जाए। लगा। उतना ही पिया वो। देला लगान वो चोट लगे वाला हरे मार दे। थिकनेस के। कई पिरात होही, ओला लगा तुरंत दरद ला खींची। लगा ठीक हो जाथे वो। चोट के हरे। कोई ले, बिना जबरन के मोर हफ्ते वाला। एला पहिना कहा संगवारी हो, तभी हमन जाए बर रेडी होथन। ओती बर सब सामान मन ला जोरत लेग लेग के। तो चलो संगवारी हो, घर जाए के बेरा हो गया। अब एला पहिना लेथन बाबू ल, फिर मिलथन ऊपर से। तो पूरा जोरावत हे। जा, दे दे मोर माला, दे दे, धर रे हे। मिल के तुम्हारे हे। संगवारी हो, ऑटो भाग हे। हाँ, तोर चप्पल ला कइसे नहीं पहिनेस वो? आई, तो जात हन बैठे बर। घर जाबो? घर जाएंगे रे बाबू बेटू। अरे तू तीन किया बेटा। अतका गड्ढा ल जाथे, मतलब वो ट्रैक्टर हा आही अभी खड़े तेन हा। बनवाते नहीं भाटा, कइसे गा? तो संगवारी हो निकल गए ना, दे ना मोर पर बार बार गिरत हे, मोला कई टेंशन आल धली। अउ देखो कतना मस्त बढ़िया खेत खार में तिवरा मन बोआए, वहाँ दे तिवरा चना हरे दिसला के दे। मस्त बढ़िया। संगवारी हो, फाइनली हम खपड़ी पहुँच चुके हन। सामान मन ला एती उतारत हे। ये देखो भाई। चल, चल रहा। तो अब जात हे मन ह, हमन घर के लिए निकलबो। चलो बाय टाटा, हमन जात हन। बाय टुक्की, बाय निन्नी, बाय। मत दे, मत दे। पैसा दे दे। कहीं दे दे भाई, उही में डाल दे टुक्की, 50 अन अंदर, कोई मत दे। आगे संगवारी हो घर, टाइल्स चालू हो गए लगना। तो संगवारी हो, मैं अपन ये वाला ब्लॉग ला छोटे से रखता हूँ। आप मन लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू मोर चैनल ला, अउ नया वीडियो के साथ मिलता हूँ। जब तक ले बाय बाय।